हेलो, बोलिए सिद्धराम सोलंकी महाराज की। चारण वाळो रे कुण जाणतो, कुण जाणतो। अरे बना छोटो सो मेरे भाई सिद्धराव री धणी रो चार कूट में नाम। तो भगवान और देवता हमेशा दास बण बणार रिया नी, बाने मिलिया। हनुमान जी महाराज भगवान रा दास बण बणार रिया। बालाजी महाराज ने भगवान रा साक्षात रूप रे मायने दर्शन होया। तो नखत बना रा जितनी भी छावलिया कथोड़ी है, जितनी भी रचना करोड़ी है, और नखत बना रा सब हूं पहली धूणे री चादर ही जिकी भीखाराम जी जात रा नाई लूणे गांव रा, बाने धूणे री चादर मिली। जद बे बना रा और दादे रा निधन बाबे रा चरणां रा दास बण बणार सेवा करी। और सेवा करे जिकन सरणो मेवा मिले। हाँ, तो स्वर्गवास भीखाराम जी नाई लूणे गांव रा। हाँ, बांरी आ छावली री रचना करोड़ी है। और छावली रा बोल है जी कई भैर जी, क्योंकि संतां री जिकी भी कीर्ति करोड़ी है नखत बना री, बा सब एक हूं एक बड़पणी रहे। हाँ, हाँ। तो नखत बना रे आगे बड़ी कीर्ति करी, निधन बाबे रे आगे, भभूता सिद्ध दादे रे आगे। अरे बाप जीवां, अरे मैं थारे चरणां रो दास नखत बना, अरे मैं थारे चरणां रो दास। अरे कर कृपा मने राखो शरणे, अरे राखो। अरे कर कृपा मने राखो शरणे, बसर सूरज रे बास बाप जी को। अरे मैं थारे चरण रो दास नखत बना। अरे मैं थारे चरण रो दास। ओ कर कृपा मने राखो शरणे, बसर सूरज रे पास। कर कृपा मने राखो शरणे में, बसर सूरज रे और छावली रे अंत रे मायने सर्वज्ञ संत भीखाराम जी नाई बड़ी अच्छी बात लिखे है कि आने जिको कलजुग रो पोरो है नी, ओ बड़ो करूड़ है। कलजुग रे मायने नाना प्रकार रा आदमी रे जंजाल आवे, कोई रे मरण आलो आवे, कोई फांसी खावण आलो आवे, कोई जहर पीवण आलो आवे। तो ई चीज हूँ भीखाराम जी संत बना रे आगे अरदास करी, हे बना, ओ कलू है। और कलजुग रे मायने ओ भगवो भेख, जिको हिंदुआं रो प्रथम मर्यादा है। इर कारणे संत महात्मा अनेकों महापुरुष आ जिका ई भगवे भेख ने बचावण वास्ते अपने शरीर री बलिदानी दे दी। जद जाके ओ भगवो भेख है जिको आपां रे बीच रे मायने आज भी सलामत है। जणे कवि ने नखत बना रे आगे अरदास करी है और बना हूँ करुणा करी है। भगवे भेख रे ओले राखी धणी, झड़ बरसे दिन रात। ओ, अरे भगवे भेख रे ओले राखी धणी, अरे झड़ बरसे दिन रात नखत बना, अरे झड़ बरसे दिन रात। अरे कर रे बीनती को बोले माने हरि जाने आस। अरे कर रे बीनती को बोले हरि मिलन आस बापजी। अरे कर रे बीनती को बोले हरि मिलन आस बापजी। अरे मैं चरणां रो दास नखत बना, मैं चरणां रो दास बापजी। अरे हूँ चरणां रो दास नखत बना, हूँ चरणां रो, मैं चरणां रो, मैं चरणां रो दास। सगळा बड़े भाव हूँ जयकारो लगाया। बोले सिद्धराम सोलंकी महाराज की, भभूता सिद्ध दादे की, गुरु निरंजन नाथ बाबे की। बड़ी अच्छी बात लिखी है, मैं चरणां रो दास, कर कृपा म्हाने राखो शरण में, तो म्हे बसां सरग रे। हे दादा, थे लाज राख्या जो कांई ठा सरगवास होवे, जणे म्हे कठी थारे असाड़े पसाड़े ही रेवां, नी जणे कांई ठा किसी कुंड में ले जार न्हा दी। कर कृपा राखो शरण में, अरे बसां सरग रे बास बापजी, मैं थारे चरणां रो दास। छावली रे अंत रे मायने बड़ी अच्छी बात लिखी है, भगवे भेख रे ओले राखी धणी, झड़ बरसे दिन रात। हाँ, जिको कलयुग रे मायने आने जिको मरी चाल रही है और नाना प्रकार हूँ आदमी दुखी हो रिया है, ओ झड़ नी जो दिन रात एकली जोड़ो है। हाँ, बंद होई ज कोनी। जो थे ई भगवे बाने रे म्हाने ओले राख्या के। भगवे भेख रे ओले राखी धणी, झड़ बरसे दिन रात, कर बीनती भीखो बोले, म्हाने हरि मिलन री है आस। कृति बड़ी मार की बात कही है, क्योंकि ना जहाँ नहीं पहुंचे रवि, सज्जनों वहां पर पहुंच गए हैं कवि। बापजी मैं चरणां रो दास, कर कृपा म्हाने राखो शरण में, तो म्हे बसां सुरग रे बास। बोलिए सिद्धराव सोलंकी महाराज की, नखत सिद्ध बना की जय हो, जय हो। हाँ, अब